स्वागतं सुस्वागतं शरणागतं गुरुदेव। स्वागतं सुस्वागतं शरणागतं गुरुदेव। स्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम् गुरु मङ्गलम् गुरुवार मङ्गलम्। हाँ, ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम् गुरु मङ्गलम् गुरुवार मङ्गलम्। सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम्। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। बोलिए श्रीमद् भागवत महापुराण की जय। सतगुरुदेव महाराज की जय। ध्यानम्। हस्तौ प्रक्षाल्य ॐ शं नो देवीरभिष्टय आपो भवन्तु पीतये शं ज्योतिरभि स्रवन्तु नः। ॐ श्रीमद्भागवत महापुराणाय नमः। पादपाद्यं हस्तयोः अर्घ्यं मुखे आचमनीयं सर्वाङ्गेषु स्नानीयं समर्पयामि। एष गन्धः इमे अक्षता इमानि पुष्पाणि समर्पयामि। फुलमाला दियो। ॐ ओषधीः प्रतिमोदध्वं पशुपतीः प्रसुवरीः अश्वा इव सैध्वरीभिरुदः पारिष्णवाः। पुष्पं च पुष्पमालां समर्पयामि। पुष्पं च पुष्पमालां समर्पयामि। हस्तौ वद प्रार्थयेतः। ॐ पुष्पं च पुष्पमालां समर्पयामि। हस्तौ वद प्रार्थयेतः। ॐ पुष्पं च पुष्पमालां समर्पयामि। हस्तौ वद प्रार्थयेतः। ॐ प्रार्थयेतः। आधो देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतनजीवतापहरणं गोवर्धनोद्धारणम्। कंसाच्छेदनकौरवादिहननं कुन्तीसुतापालनम्। एतत् श्रीमद्भागवत महापुराणकथितं श्रीकृष्णलीलामृतं। श्रीकृष्णलीलामृतं। श्रीमद्भागवत महापुराणाय नमः। ॐ व्यासाय नमः, शुकदेवाय नमः। पादपाद्यं हस्तयोः अर्घ्यं मुखे आचमनीयं सर्वाङ्गेषु स्नानीयं समर्पयामि। तिलक लाओ अंगूठे कन्नै। ॐ त्वं गन्धर्वाय गणस्त्वामिन्द्रस्त्वां बृहस्पतिः त्वामोषधीः सोमो राजा विद्वाञ्चक्षमादमुच्यत। फुल्ल माला लेइयै पाओ। ॐ व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः। नमोऽस्तु ते व्यास विशाल बुद्धि फुल्लारविन्दायतपत्रनेत्रे येन त्वया भारततैलपूर्णा प्रज्वलितो ज्ञानमय प्रदीपः। ओह्दे बाद मंच ते आरती जगाओ, फिर थल्लुआं जाइयै तुसें आरती करनी। पैह्लें महाराज होर इत्थै करी लैङन विग्रह, फिर थल्लै खड़ोइयै तुसें आरती करनी। ॐ इदगुं हविः प्रयणनं मे अस्तु दशभिरगुं सर्वगणगुं स्वस्तये आत्मसनि। और ले लो। ॐ इदगुं हविः प्रयणनं मे अस्तु दशभिरगुं सर्वगणगुं स्वस्तये आत्मसनि प्रजासनि पशुसनि लोकसन्यभयसनि। अग्निः प्रजा बहुला मे करोद्भन्नो पयो रेतु अस्मासु दत्। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला, नव ज्योत जगाने वाला। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला, नव ज्योति जगाने वाला। हरि नाम यही, हरि धाम यही, हरि नाम यही, हरि धाम यही, यही जगमंगल की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने। श्री मधुसूदन की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये मधुर बोल जग फंद खोल, सन्मार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। ये मधुर बोल जग फंद खोल, सन्मार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। श्री राम यही घनश्याम यही, श्री राम यही घनश्याम यही, प्रभु की महिमा की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती, पापियों को पाप से है तारती, पापियों को पाप से है तारती, पापियों को पाप से है तारती। सतगुरुदेव भगवान की जय। संतां दा संग बड़े भाग नाल मिलदा, संतां दा संग बड़े भाग नाल मिलदा। करदे ने कोई कर्मां वाले, करदे ने। राधे कृष्ण। नमः सर्वभ्यो नमः, तन्नो कपिः प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। बोलो शंकर भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। राधा वर कृष्ण भगवान की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। कुल देवता की जय। गुरु महाराज की जय। सोह्ने फुल्ल गुलाब देआ, सोह्ने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे इस दम दा बसा कोई ना। जी चरणां च रखीं मालका, इस दम दा बसा कोई ना। सोह्ने फुल्ल वे गुलाब देआ, सोह्ने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। ओठ काले कामां वे, ओठ काले कामां वे। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। सोह्ने फुल्ल वे गुलाब देआ, सोह्ने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। आटा गुन्ननिया गोह गोह के, आटा गुन्ननिया गोह गोह के। ओ साडे घर आयो गुरु जी, दुख दसनिया रो रो के। ओ साडे घर आयो गुरु जी, दुख दसनिया रो रो के। सोह्ने फुल्ल वे गुलाब देआ, सोह्ने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। दिल मेरा रजामंद सोह्नेआ, दिल मेरा रजामंद सोह्नेआ। जी दुनिया ते सोह्ने बड़े, सानूं तूं ही पसंद सोह्नेआ। जी दुनिया ते सोह्ने बड़े, सानूं तूं ही पसंद सोह्नेआ। सोह्ने फुल्ल वे गुलाब देआ, सोह्ने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। दिल मेरा भुल्लियां नूं पा दित्ता, राह भुल्लियां नूं पा दित्ता। मैं तेरे विच रब दिखेआ, तैनूं सजदा मैं तां कीता। जे तेरे विच रब दिखेआ, तैनूं सजदा मैं तां कीता। ओठ काले कामां वे, ओठ काले कामां वे। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोली। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोली। सोह्ने फुल्ल वे गुलाब बधेआ। सोह्ने फुल्ल ते गुलाब बधेआ। जी कित्थे तैनूं सांभ के रक्खां, साडे गुरां जी दे बाग बधेआ। जी कित्थे तैनूं सांभ के रक्खां, साडे गुरां जी दे बाग बधेआ। मैनूं मक्के वाला हज हो गया, मैनूं मक्के वाला हज हो गया। इन्ने जोगे असीं नहीं सां, तेरा मिलना सबब हो गया। जी इन्ने जोगे असीं नहीं सां, तेरा मिलना सबब हो गया। सोह्ने फुल्ल वे गुलाब देआ, सोह्ने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रक्खां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रक्खां, साडे गुरां जी दे बाग देआ। बुआ पलकां दा टोह् लैण दे, बुआ पलकां दा टोह् लैण दे, बुआ पलकां दा टोह् लैण दे, बुआ पलकां दा टोह् लैण दे। गुनाहां दा मैं भरेआ, लग चरनां च रोह् लैण दे। गुनाहां दा मैं भरेआ, लग चरनां च रोह् लैण दे। उठ कालेआ कामां वे, उठ कालेआ कामां वे। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। फुल्ल एहो जेहा नहीं खिलना, फुल्ल एहो जेहा नहीं खिलना, फुल्ल एहो जेहा नहीं खिलना, फुल्ल एहो जेहा नहीं खिलना। मैं लोकां नूं मैं आखदी फिरां, साडे गुरां जेहा नहीं मिलना। मैं लोकां नूं मैं आखदी फिरां, साडे गुरां जेहा नहीं मिलना। सोह्ने फुल्ल वे गुलाब देआ, सोह्ने फुल्ल गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रक्खां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रक्खां, साडे गुरां जी दे बाग देआ। बूहे खु'ल्ल गे न मंदरां दे, बूहे खु'ल्ल गे न मंदरां दे। गुरु जी तुहाडी बाणी सुन के पैंछी रोंदे न जंगलां दे। गुरु जी तुहाडी बाणी सुन के ओ पंछी रोंदे न जंगलां दे। सोह्ने फुल्ल वे गुलाब देआ, सोह्ने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रक्खां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रक्खां, साडे गुरां जी दे बाग देआ। श्री राम जय राम जय जय राम। बोल श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोल श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोल श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम जय राम जय जय श्री राम जय राम जय जय राम। बोलो शंकर भगवान की जय। ओम नारायण। हरि ओम, हरि ओम। ओम नारायण, ओम, ओम। सुखदेव भगवान गंगा की पवित्र वेदी पर बैठे राजा परीक्षित को कहते, हे राजन, जो लोग श्रीमद् भागवत महापुराण की कथा को सुनते हैं, वो इस भवसागर से पार हो जाते हैं। सुखदेव महाराज आखदे कि राजा, जिसलै महाप्रलय होई जंदी ते इक परमात्मा रौंह्दा, परमात्मा दे सिवा कुछ नेईं, एह् धरती बी नेईं होंदी, इक रब्ब। मता चिर जिसलै महाप्रलय होई दी होंदी ते फिर परमात्मा दे मन च एह् संकल्प आंदा कि चलो, में हून इक दा अनेक होई जां, एह् दुनिया बनां, इस दुनिया गी बनाइयै ओह्दे बिच लीला करां। संकल्प कन्नै गै एह् सृष्टि बनन लगी पेई। उस भगवान नारायण दे मन च जिसलै संकल्प आंदा ते भगवान दी नाभि बिच्चों इक कमला दी डंडी निकलदी। दूर जाइयै ओह् कमला दा फुल्ल खिलदा, उस उप्पर इक पुरुष पैदा होंदा, जेह्दा नां विधाता ब्रह्मा होंदा। उस ब्रह्मा दे चार मुख होंदे, पूर्व पासै, पश्चिम पासै, उत्तर पासै, दक्षिण पासै। पर ओह् ब्रह्मा बी उस कमला दे फुल्ला पर बेहियै घबराई जंदा कि छड़ा जल गै जल, होर कुछ है गै नेईं। मिगी पैदा कु'न कीता और मिगी पैदा करने आह्ला कु'न? तो आखदे, ब्रह्मा बी उस परमात्मा गी तुप्पन लगदे। केईं बारी उस कमला दी नाल दे ख'ल्ल जंदे, केईं बारी उप्पर आंदे, पर उस परमात्मा दा कोई अंत नेईं। चार वेद जेह्दे हत्था बिच न, ओह् बी परमात्मा गी नेईं पाई सकेआ। केईं बारी उप्पर हेठ जंदे रेह्, रब्ब दा अंत नेईं पाया। रब्ब दा कोई अंत नेईं। हरि अनंत, हरि कथा अनंत। ओह्दी कथा बी नेईं मुकदी ते ओह्दा नाम नेईं, पता बी नेईं केड्डा बड्डा। फिर उस ब्रह्मा ने केह् कीता कि तप करना शुरू कीता। उस जल बिच्चों आवाज औंदी कि ब्रह्मा, तप करो, तप करो, तप करो। फिर ओह् अक्खां बंद करियै अपने परमात्मा गी तुपदा होआ। हर जीव ने पैह्ले अपने रब्ब गी तुप्पना चाहिदा। जिसी अपने आप दी पहचान, उसी परमात्मा दी पहचान। जिसी अपने आप दी पहचान नेईं, उसी परमात्मा दी कुत्थों? पैह्ले उन्न अपने अंदर उस रब्ब गी तुप्पेआ, उस नारायण गी तुप्पेआ, उस गोविंद परमात्मा गी तुप्पेआ। अंदर जंदे, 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 जंदे जिसलै ओह् काफी अंदर गेआ ते दिक्खेआ ते भगवान शेषनाग उप्पर लेटे दे, शंख चक्र गदा पद्मधारी भगवान दे दर्शन होए। ओह् भगवान दे जिसलै दर्शन होए ते भगवान ने आज्ञा दित्ती कि ब्रह्मा, तू सृष्टि पैदा कर। मेरी आज्ञा दा सुना दे ओ, 33 करोड़ देवता ते बद्ध नेईं होए। दुनिया किन्नी बधी गेई ते देवते उन्ने गै रेह्। फिर ब्रह्मा ने सोचेआ कि कोई ऐसी सृष्टि रचां जेह्दे कन्नै थोड़ी वृद्धि होवे। ब्रह्मा जी ने फिर भगवान दा ध्यान कीता, ध्यान करा दे हे। उस्सा समें भगवान दा ध्यान करदे करदे ब्रह्मा दे दो हिस्से होई गे। सज्जे पासे चों इक पुरुष पैदा होया, खब्बे पासे चों इक स्त्री पैदा होई। एह् दुनिया दे पैह्ला पुरुष ते पैह्ली स्त्री न। उस पुरुष दा नां होया मनु, स्त्री दा नां होया सतरूपा। मनु दी संतान होने कन्नै सारी दुनिया मानव जाति खुआई। दोए हत्थ जोड़ियै अपने पिता ब्रह्मा अग्गें खड़ोइयै, "पिता जी, केह् आज्ञा?" ब्रह्मा ने आखेआ, "जाओ, तुस बी सृष्टि बनाओ।" तो मनु सतरूपा ने आखेआ कि भगवान, सृष्टि ते बनागे, पर रखगे कुत्थै? इस मौके धरती गै निं ऐ, धरती गी सपाली ओड़े दा। धरती उसलै पताल दे विच सपाली ओड़ी। कु'न? हरण्याक्ष दैत्य ने। उस्सै समें भगवान गी आखेआ, "प्रभु, मिगी धरती लेआई देओ ते फिर मी सृष्टि बना। हुन धरती, किड्डी बड़ी धरती कु'न लेआनी देवे?" भगवान दे सुआऽ। उस्सै मौके ब्रह्मा ने जि'यां भगवान दा ध्यान कीता, ब्रह्मा गी निच्छ आई, सज्जी नक्क विचू इक बरा पैदा होया। बरा आखदे सूर गी। दिखदे दिखदे ओह् प्हाड़ा जिड्डा होई गेआ। ओह् बरा अवतार लेआ भगवान ने। बोलो बरा अवतार भगवान की जय। कृष्ण ने गै बरा अवतार लेआ। आखन लगा, "ब्रह्मा जी, केह् आज्ञा?" ब्रह्मा जी ने आखेआ कि महाराज जी, एह् धरती लेआई देओ, मी अग्गूं दुनिया बना। तो बरा भगवान ने उस्सै मौके समुंदरा दे विच छाल मारी, अपनी सुंड कन्नै पानी ल्हांदे, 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 ल्हांदे जिसलै ख'ल्ल गे ते अग्गें हरण्याक्ष राक्षस, उन्न धरती सपाली ओड़ी दी, धरती पर कब्जा करी लेदा जोरा कन्नै। आखा दा, "मी धरती कुसै गी निं देनी।" जित्थै सपाली दी ही, उत्थै धरती दे दुआले उन्न बड़ी चर्बी, बड़ा गंद खलारे दा, ते कोई लेई निं जाए। एह् जेह्ड़ी खोने दी भावना रखदे, कब्जा करने दी भावना रखदे, राक्षस लोक होंदे, इ'नेंगी राक्षस आखदे। जेह्ड़ी देने दी भावना रखदे, ओह् देवता लोक होंदे। राक्षसें दा कम्म ऐ खोना, जोरा कन्नै कब्जा करी लैना, समझी लैना एह् मनुक्ख राक्षस ऐ। ते जेह्ड़ा देवता होंदा, ओह् दिंदा। देवते दिंदे, राक्षस खोंदे। उस राक्षस हरण्याक्ष ने धरती गी खोइयै ना ते देवतें कोलू सपाली ओड़े दा। बरा भगवान ने उस राक्षस गी मारेआ, हरण्याक्ष गी मारेआ ते एह् धरती पताल दे विचों लेआंदी। जिन्नी बी धरती ऐ, 52 करोड़ योजन धरती, सारी भगवान ने इ'यां गेंदा आंगर चुक्की ते अपने दाढ़ें पर रक्खी लेई। जिन्नी बी धरती ऐ, भगवान दे कम्म अनंत न। भगवान ने इस धरती गी चुक्केआ, गेंदा आंगर अपनी दाढ़ें उप्पर रक्खेआ ते लेइयै आनियै ते ब्रह्मा गी दित्ती, "एह् लै ब्रह्मा, हुन तू दुनिया बनाइयै ते एह्दे उप्पर रक्ख, ते एह्दे उप्पर गै लोक फसलां लागन ते अपना पेट पालन। एह् धरती सारी दुनिया दी मां होग, सारी संसार गी रुट्टी देने आह्ली होग, सारा जीव जंतु इस धरती पर पलग, ते जेह्ड़ी पाले ओह् मां होंदी।" धरती गै सारें गी पाला दी, मनुक्खें गी, जानवरें गी, पक्षियें गी। पक्षी बी एह्दे उप्पर दाना चुगियै खा दे, जानवर बी एह्दे उप्पर घाऽ पट्ठा खा दे, मनुक्ख बी खा दे। इस करियै सारें दी मां खुआई। जिसलै भगवान ने धरती वापस दित्ती कि जाओ, सृष्टि रची एह्दे उप्पर रक्खो, जिसलै भगवान इस धरती गी छोड़ियै जान लगे, ते धरती माता प्रकट होई। धरती माता दे दो रूप न, इक एह् धरती ऐ ते इक स्त्री रूप च प्रकट होई। धरती माता भगवान गी आखन लगी, "प्रभु, तुस मिगी इत्थै छोड़ियै जा दे ओ, अग्गें मेरे उप्पर बड़े-बड़े पापी लोक औने, कंस जैसे, रावण जैसे, कुंभकर्ण जैसे, जरासंध जैसे, एड्डे-एड्डे पापी लोक मेरे उप्पर औने, उसलै मेरी रक्षा कौन करग?" चलो, एह् ते होया, कलयुग च हर बंदा गै कंस बनी जाना, हर बंदा झूठ-झूठ बोलने आह्ला पापी होई जाना, उसलै मेरी रक्षा कौन करग? भगवान ने आखेआ, "देवी, तू चिंता निं कर, जिसलै बी तेरे उप्पर पाप ज्यादा होग, उसलै गै में कोई ना कोई अवतार लेइयै इस धरती पर औंग, अपने पवित्र चरणें कन्नै तुगी पवित्र करियै दुष्टें दा संहार करंग, भक्तें दी रक्षा करंग। जिसलै बी तू मिगी बुलागी, उसलै गै में राम कृष्ण बनियै, बामन बनियै, परशुराम बनियै अवतार लैंग, अपने पवित्र चरणें कन्नै तुगी पवित्र करंग।" उसलै भगवान ने आखेआ, "जा देवी, अज्ज दे बाद च सब तों पैह्ले पूजन तेरा होआ करग। जिसलै बी ब्राह्मण पूजा करा करङन, सब तों पैह्ले धरती माता दा पूजन होआ करग, तेरा पूजन होआ करग। इस करियै कोई बी पूजन शुरू होवे ते पैह्ले धरती माता दा पूजन होंदा।" आखदे, "जल छिड़को, चौल फुल्ल छोड़ो, धरती माता दा पूजन करो।" इस करियै सब तों पैह्ले तेरा पूजन कीता जा। एह् भगवान ने इसी आखेआ, क्योंकि तू सारें दी जग जननी माता, सारें गी पालने आह्ली। तो इस धरती माता गी भगवान इत्थै छोड़ियै जिसलै जान लगे ते एह् धरती दे ख'ल्ल पानी ऐ, एह् पानिया उप्पर भगवान ने रक्खी दी, एह्दे ख'ल्ल पानी ऐ, हर जगह पानी ऐ, कुतै 100 फुट उप्पर, कुतै 200 फुट उप्पर, कुतै 500 फुट उप्पर, कुतै 50 फुट उप्पर। ओह् जि'यां पानी हिल्ला दा हा, इ'यां धरती बी हिल्ला दी ही। ब्रह्मा आखन लगे, "प्रभु, एह् धरती हिल्ली जा दी ते एह्दे उप्पर दुनिया कि'यां रौह्ग? पैह्ले इसी टकाओ।" फिर भगवान ने इस धरती बिच आत्मा पाई। जि'यां साढ़े बिच आत्मा पाई दी ते अस बी चलन लगी पेदे आं। जिस दिन उ'न्न आत्मा कड्ढी लैनी, असें चलना बंद करी ओड़ना। अस बी ते मिट्टी दे बने दे आं सारे खलौने। एह् मिट्टी दे खलौने ते आत्मा चला दी ऐ। जिस दिन परमात्मा ने इस शरीर थुआड़े चों आत्मा कड्ढी लैनी, इस शरीर गी लोकें इक रात बी निं रक्खना। जिन्ना मर्जी सोह्ना होग, जिन्ना मर्जी करोड़पति होग, इक रात बी निं लोक रखदे। आखदे, "जल्दी फूको इसी, रुट्टी खानी, ञ्याणे भुक्खे न।" जिन्ना मर्जी बी सोह्ना शरीर होग, जिन्ना मर्जी बी करोड़पति बंदा होग, है ते एह् बी सारे मिट्टी दे गै खलौने न। पर इस मिट्टी दे खलौने बिच जेह्ड़ी आत्मा ऐ, परमात्मा ऐ, ओह्दी बदौलत एह् शरीर चला दा। जि'यां इस शरीर बिच आत्मा ऐ, इ'यां इस धरती बिच बी आत्मा पाई भगवान ने। आत्मा सारें च इक जैसी ऐ, बराबर। धरती च जिसलै आत्मा दी शक्ति पाई ते धरती पानिया पर टिकी गेई। आत्मा इस धरती च, तां तुस बीऽ खलारी आंदे ओ खेतरा च, बीज सुट्टदे ओ ते ओह्दे च अंगूर कि'यां पैदा होंदा? कोई शक्ति ऐ जेह्ड़ी उसी पौधा बना दी ऐ, उसी फल ला दी ऐ। धरती च आत्मा रूपी शक्ति ऐ, आत्मा पाई दी ऐ एह्दे च भगवान ने अपनी। तां धरती दे उप्पर एह् सब फसलां बूह्टे होंदे न। जे शक्ति निं होवे इस धरती च बी ते फसल बूह्टे कि'यां होन? फिर भगवान इस धरती गी छोड़ियै चली गे ते मनु सतरूपा गी आखन लगे, जेह्ड़ा दुनिया दा पैह्ला पुरुष ते पैह्ली स्त्री ही, भगवान आखन लगे, "हुन तुस दुनिया बनाओ, दिक्खो दुनिया कि'यां बनन लगी।" सब तों पैह्ले देवता बनाए, ऋषि बनाए, ओह् मानसिक सृष्टि ही। हुन मैथुन सृष्टि त्यार होन लगी। ते मैथुन सृष्टि जेह्ड़ी ओह् स्त्री पुरुष दे अलावा नहीं होई सकदी। पैह्ली स्त्री ते पैह्ला पुरुष होए मनु सतरूपा, पैह्ला राजा होया दुनिया दा। जिसलै ओह् सारी धरती दा राजा हा ते दुनिया बनान लगा, उस मनु सतरूपा दे घर त्रै कुड़ियां ते दो जागत पैदा होए। दिक्खो, दुनिया बनन लगी। त्रै कुड़ियां, बड्डी कुड़ी दा नां अकुति, सैंटर आह्ली दा देवहूति, निक्की कुड़ी दा नां प्रस्तुति। और जेह्ड़े दो बच्चे पैदा होए जागत, उंदा नां उतानपाद होया बड्डे दा, और निक्के दा नां प्रियव्रत होया। पंज संतान होई। राजे ने सब तों बड्डी कुड़ी जेह्ड़ी जग्गे भगवान कन्नै ब्याही, रुचि प्रजापति कन्नै ब्याही, ओह्दे बिच्चों यज्ञ भगवान दा अवतार होया। यज्ञ भगवान दी पत्नी होई दक्षिणा, और दक्षिणा दा पुत्र होया फल। तां करियै अस कोई बी पाठ करवाने आं ते दक्षिणा दिन्ने आं। दक्षिणा जेह्ड़ी ऐ कर्म दी पत्नी ऐ, यज्ञ दी पत्नी ऐ। जिन्ने धड़ी अस दक्षिणा निं देगे, सानूं फल निं मिलना, क्योंकि फल दक्षिणा दा पुत्र ऐ। इस करियै अस कोई यज्ञ करने आं, यज्ञ कर्म गी आखदे। कोई पाठ कराने आं, राम रामायण दा पाठ, गीता दा पाठ, महामृत्युंजय दा पाठ, फिर अस ब्राह्मण दी तली पर दक्षिणा की धरने आं कि दक्षिणा उस यज्ञ दी पत्नी ऐ ते फल जेह्ड़ा उंदा पुत्र ऐ। जिसलै अस दक्षिणा दिन्ने आं ते फल साढ़े कोल औंदा ऐ, नेईं ते ओह् फल ब्राह्मण कोल गै रौंह्दा होग। इस करियै अस दक्षिणा दिन्ने आं। तो यज्ञ भगवान दी पत्नी दक्षिणा होई, दक्षिणा दे पुत्र फल होए। फिर राजे ने जिसलै दूई कुड़ी दा ब्याह करना, हर कोई चांह्दा कि बच्चे ब्याहियै में बेह्ला होइयै ते राम राम जपां। जिसलै दूई कुड़ी दा ब्याह करना हा देवहूति दा, ते ओह् सारी दिन शिवजी गी जल चढ़ांदी रौंह्दी। ओह् सारी दिन नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय करदी रौंह्दी ही। सारी दिन सोह्ने सोह्ने बिल पत्तर दे हार त्रोड़ी त्रोड़ियै ते शिव जी गी पांदी रौंह्दी ही। सारी दिन ओह् शिव जी दे गै दुआले बैठी रौंह्दी, शिव जी दी पूजा करदी। शिव जी कु'न ऐ? परमात्मा। जिसलै अस शिव जी उप्पर जल चढ़ाने आं, शिव जी दी पूजा करने आं, सानू शांति मिलदी ऐ, सानू ठंड पौंदी ऐ, क्योंकि परमात्मा दी पूजा करा दे होन्ने आं और परमात्मा दी अंश ऐ आत्मा, उसलै तां करियै सानू सुख मिलदा ऐ। ते ओह् सारी दिन शिव जी दे उप्पर जल चढ़ांदी ही, शिव जी दी पूजा करदी ही, शिव जी दा मंत्र जपदी ही। जिसलै माता पिता उसी ब्याह्ने आह्ला आखदे ते आखदी, "मी ब्याह् निं करना, क्योंकि मैं मालक दा भजन करना, परमात्मा दा भजन करना ऐ।" भजन दे विच शांति ऐ, भजन दे विच सुख ऐ। अगर बंदा असली भजन करे, असली, जेह्ड़ा बंदा असली भजन करदा ना, ओह्दी सारियां वासना खत्म होई जंदियां। उसी दुनिया दे सारे सुख जेह्ड़े बिल्कुल नार्मल और फिक्के लग्गन लगी पौंदे न। उसी दुनिया विच मजा गै निं औंदा जेह्ड़ा असली भजन करे। असली भजन करने आह्ले गी इन्ना नंद आंदा भजन करने दा, इन्ना नंद आंदा पूजा पाठ करने दा कि उसी होर जगह मजा गै। दिक्खो, मीरा असली भजन करदी ही ते मीरा इक राजे दी धी ही, राजबाड़े च जम्मी दी ही। मीरा चांदी दे सुन्ने दे कपड़े पाई सकदी ही, मीरा चांदी ते सुन्ने दी पालकी झूटी सकदी ही, पर मीरा ने सारे सुख त्यागे। वृंदावन जाओ, इन्नी हारी कुल्ली ऐ जित्थै लत्तां बी नहीं बचदियां, उत्थै मीरा ने 25 साल भजन कीता। इन्नी हारी कोठड़ी दे विच सारे सुख तजी ओड़े। एह् सुख थोड़े ने जि'नेंगी अस सुख आखा दे आं, एह् दुख बनी जाने लास्ट च। सुख जेह्ड़ा ओह् मालक दा भजन ऐ। जिसलै तुस असली मालक दी भक्ति करदे ओ, असली मालक दा भजन करदे ओ, थुआड़ी आपूं गै वासना खत्म होई जंदी, आपूं गै सारे सुखें कन्नै तुसें विरक्त होई जंदे तुस। इ'नें सुखें बिच तुसें मजा गै नहीं फिर आना। इस करियै ओह् जेह्ड़ी दूई कुड़ी ही, ओह् सारी दिन शिव जी दी पूजा करदी रौंह्दी। माता पिता आखदे हे ब्याह् आह्ला ते मनदी नहीं ही, आखदी, "मी ब्याह् नहीं करना, मी पैह्ले भजन करना मालक दा, मी मालक गी पाना, रब गी पाना।" सारी दिन शिव जी दी पूजा च रौंह्दी। पूजा दा मजा, पूजा दा स्वाद आंदा। पर जे असली पूजा होवे ते फिर मजा आंदा, फिर बड़ा मजा आंदा। असली पूजा जेह्ड़ी बंदे गी बड़ी जल्दी मन जेह्ड़ा शांत करदी। ते जे थुआड़ा पूजा बिच मन नेईं लग्गा दा ते पूजा थुआड़ी स्हेई गै निं होआ दी, पूजा गलत होआ दी। जे थुआड़ा कथा च मन निं लग्गा दा ते थुआड़ा मन पापी ऐ। पापी मन जेह्ड़ा ओह् कथा च लगदा गै निं, क्योंकि पापी मन भड़कदा रौंह्दा। ते मेरा ख्याल ऐ साढ़ा बी सारें दा भड़का दा, इसदा मतलब मन च पाप न, निक्के निक्के पाप बड़े होंदे मन च, जेह्ड़े मन गी इक जगह टिकन निं दिंदे, मन गी भड़काए दा रखदे। ओह् पाप जिसलै सड़गन ते अपने आप तुसें शांति मिलग। फिर तुस कर्ता निं रौह्गे, ओह् कर्ता फिर प्रभु बनी जाग, जेह्दे बारे च गुरु नानक ने आखे दा, "कर्ता पुरख अकाल मूर्ति अजोनी सैभं।" फिर बंदा कर्ता निं रौंह्दा, फिर कर्ता सतगुरु गी मन्नी लैंदा, रब गी मन्नी लैंदा। एह् भजन दा कमाल। राजे ने फिर निक्की कुड़ी ब्याही ओड़ी, ओह् दक्ष प्रजापति कन्नै ब्याही ओड़ी। निक्की कुड़ी ब्याही, क्योंकि जेह्ड़ी इक सैंटर आह्ली कुड़ी देवहूति ही और जेह्ड़ा निक्का भ्राऽ हा ना प्रियव्रत, इ'नें दौनें भैन भ्राऽ गी, निक्के हारें गी इक दिन गुरु मिली गेदा नारद। इक दिन कुतै नारद मिले दे हे ते इ'नें दौनें गी नाम देई गेदा हा। ते नाम जेह्ड़ा ना, गुरु मंत्र जेह्ड़ा, एह् बंदे गी सुआदला बनाई ओड़दा, सुआद बड़ा दिंदा। जिन्ने धोड़ी गुरु मंत्र निं होवे, इन्ने धोड़ी बंदा इ'यां भड़कदा गै रौंह्दा, सदाई जेहा फिरदा रौंह्दा। नाम जेह्ड़ा बंदे दे मन गी टिकांदा ऐ, नाम बंदे गी, मन गी टिकाव रखदा ऐ। और नाम निं होवे ते बंदा भड़कदा रौह्ग। तां गीता बिच भगवान कृष्ण ने आखे दा ना कि जेह्ड़ा मनुक्ख जन्म लेइयै बेगुरा संसार च फिरा दा, वो अवश्य नरक को जाएगा। उसी नरक कोलू कोई निं बचाई सकदा। जिन्न मनुक्ख जन्म लेइयै गुरु नेईं बनाए दा, उसी नरक कोलू जाने कोलू कोई बचाई गै निं सकदा, जिन्ना मर्जी दान करदा र'वै। ओह्दा दान बी निष्फल जंदा, ओह्दा स्नान बी निष्फल जंदा, ओह्दा कर्म बी निष्फल जंदा। तां भगवान ने आखे दा, गीता पढ़दे ओ तुस, गीता च लिखे दा ऐ कि कुक्कर, सुकर, गंधर्व, काक और सर्प, ये तो नीच योनियां हैं, उनसे भी वो मनुख नीच है, जेड़ा बेगुरा संसार च फिरा दा ऐ। कुक्कर मैने कुत्ता, शुकर मैने सूर, कुक्कर, शुकर, गंधर्व, गंधर्व मैने गधा, काक, सर्प, कां, सप्प, एह् नीच योनियां भगवान आखा दे। इंदे कोलू बी उस बंदे गी नीच योनि च भेजना जेह्ड़ा बेगुरा संसार च वापस आंदा। इंदे कोलू नीच योनि ऐ फिर गंदी नाली दे कीड़े, गट्टर दे कीड़े, जेह्ड़े गट्टर बिच कीड़े होंदे ना, ओह् कीड़े फिर उसने बनाना मी, जेह्ड़ा बेगुरा दुनिया च वापस आंदा। मी आखना, "ओ बेवकूफा, जिस चोले गी मी तुगी दित्ता, मनुख जन्म गी दित्ता, उस मनुख गी, जोनी गी 84 लक्ख जोनियां बलगा दियां, उंदे नंबर गै निं आए। जेह्ड़ा तुसें गी चोला लब्भे दा, इस चोले गी 84 लक्ख जोनियां बलगा दियां, उंदे नंबर गै निं आवा दे, लैनां लग्गी दियां। ते तुसें गी थ्होए दा, तुंदे कोल कम्म गै निं मुक्का दे, थुआड़े कोल समां गै निं ऐ, ते फिर केह्ड़ा जन्म अग्गें मिलना? गंदी नाली दा कीड़ा।" ओह् जेह्ड़े कीड़े रींगदे न नालियें दे बिच, उ'ऐ बनना। भगवान ने आखेआ, "चलो हून सारें दे पिच्छे लग्गो।" ते सारें दे पिच्छे गंदी नाली दे कीड़े गै जोनी ऐ। इत्थूं तुस खुंझी गे ते फिर 84 थुआड़े लेई त्यार होई गे। फिर समझी लैओ कि हीखी निं रक्खेओ कि दोबारा साढ़ा नंबर लग्गग जां साढ़ा कोई कल्याण होग। ना, फिर पता नहीं दोबारा नंबर लग्गना है कि नहीं लग्गना। इस मौके मेरी बेनती है कि मालक दा भजन खूब करो, बची जागेओ, नहीं ते सज्जनो, 84 लक्ख जोनियां तुसें बलगा दियां न। दिक्खी लैओ अक्खें कन्नै किन्नियां जोनियां न, ओह् सारें च तुसें जाने पौना। जे तुस अज्ज अपने आप गी नेईं सांभेआ, जे तुसें अज्ज नेईं सांभेआ ते फिर इक ते जमदूत बलगा दे न त्रंबड़ लेइयै। आखदे जमदूत 100 डंडा मारदे ते इक गिनदे न। जमदूतें दी मार बड़ी भैड़ी। एह् जेह्ड़े 28 प्रकार दे नरक भागवत च दस्से दे, इ'नें लोकें लेई ते हैन जेह्ड़े भजन कोलू इ'यां बामरे होए दे फिरा दे न, जिंदा जीवन खाना पीना सौना गै मन्नी लेदा। इंदे लेई ते जम 28 नरक न बनाए दे भगवान ने। मालक दा भजन करो, ईश्वर दा भजन करो। जेह्ड़ा समां बीती ऐ, ओह्दे लेई प्रायश्चित करो कि हे भगवान, मेरा बड़ा समां बर्बाद गेआ ऐ, हून जेह्ड़े बचे न साह, कोई साल 2 साल, ओह् मैं तेरे चरणें च लां, तेरे भजन च लां, एह् माफी मंगा करो। ते जेह्ड़ा माफी मंगदा, प्रायश्चित करदा, ओह्दे पाप बख्शे जंदे न। भगवान ने आखे दा, जेह्ड़ा प्रायश्चित करग, ओह्दे पाप मैं बख्शी ओड़ङ। भागवत कथा प्रायश्चित ऐ। भागवत कथा मोक्ष दिंदी ऐ। भागवत कथा है गै उ'नें लोकें लेई ऐ जेह्ड़े लोक प्रायश्चित करदे न अपने पाप दा। उस्सा समें दौनें भैन भ्रा गी गुरु मिली गेदा, दोए भजन करदे रौंह्दे। उंदा ब्याह आह्ले पासै ख्याल गै नेईं ही, उंदा दुनियादारी च ख्याल गै नेईं ही, उंदा ख्याल हा सिर्फ राम राम जपदे हे। राजा बड़ा दुखी होई गेआ। हर माता पिता चांह्दा कि बच्चे ब्याह् ते बेह्ला होइयै मी भजन करां, पर लग्गी पे दो, कुड़ी ते मुड़ा दोए भजन करन। उ'नेंगी नारद कुतै शिक्षा देई गेदे हे, ते नारद जेह्दे गुरु बनदे, ओह् चेला पूरा गै होंदा। जिसी नारद जैसे गुरु मिलन, ओह् चेला दा कल्याण होना गै होंदा ऐ। ओह् चेला कदें डुब्बी निं सकदा। ते राजा बड़ा दुखी होया। इक दिन राजा ब्रह्मा अग्गें रोया, "हे महाराज जी, पुत्तर बी भजन करा दा, कुड़ी बी भजन करा दी। जे ब्याह आह्ला आखो ते मनदे गै हैनी। बस दो जने, इक शिव जी गी नुहालदी रौंह्दी, दूआ राम राम जपदा रौंह्दा।" स्वाद आंदा हा ना, मजा आंदा हा, मजा ते बड़ा पूजा पाठ च। पर उसी केह् मजा औना जेह्ड़ा गेटा दे बाह्रा गै गड़बा छंडियै मारदा शिव जी उप्पर, उसी केह् मजा औना? ओह् ते इ'यां बज्झे दे आवा दा। मजा उसी औंदा जेह्ड़ा कोल बेहियै शिव जी कन्नै गल्लां करदा, जेह्ड़ा कोल बेहियै शिव जी कन्नै गल्लबात करदा, मजा उसी औंदा। तुसें गी मजा केह् औना? केइयां बज्झे रज्झे दे 100 कम्म पिच्छे चिंता डेही दी ऐ, गड़बा गेटा चू गै शिव जी उप्पर सुट्टना ते खरे बापस होई जाना, भी कुतै शिव जी ब्हाली निं लै इत्थै, कुत्थूं मजा औना? टैम कड्ढियै बंदा आवे ते फिर उसी मजा आंदा, शांति मिलदी ऐ महाराज जी। उस्सा समें केह् होया कि इक दिन कुतै फिरदे फिरदे नारद घर आए। राजा बड़ा दुखी ही। देव ऋषि नारद ने आखेआ, "राजा, किस गल्ला दुखी? केह् गल्ल होई?" आखला, "महाराज, बाकी ते सारे सुख है ना, राजे गी कैह्दा कमी होनी, सारी पृथ्वी दा राजा, एह् ना कुड़ी ब्याह आह्ला मनदी ते ना मुड़ा ब्याह आह्ला मनदा। एह् सारी दिन मालक दा भजन करदे रौंह्दे। जे कुड़ी गी ब्याह आह्ला पुच्छो ते आखदी, 'अव्वल ते में ब्याह करना गै नेईं, कि मनुक्ख जन्म भजन करने लेई ऐ जां इत्थै स्यापे करने लेई ऐ?' मनुक्ख जन्म बड़ी मुश्कलें थ्होंदा। जिसलै बंदा जमदा ते 9 म्हीने मां दे गर्भ बिच रोंदा ऐ, भगवान अग्गें प्रार्थना करदा, पुट्ठा लड़के दा होंदा, "भगवान, इक बारी दुनिया दस्स, इक बारी इस नरका चों बाहर कड्ढ ते में तेरा भजन करङ, कोई कम्म निं करङ।" जिसलै इत्थै औंदा ते ऐसा फसदा, ऐसा फसदा, बुड्ढे होंदे धोड़ी भजन निं होंदा। इत्थै स्यापें च पेदा रौंह्दा। ते उस्सा समें कुड़ी आखन लगी, "पिता जी, मी भजन करना ऐ, अव्वल ते ब्याह करना निं, पर जे ब्याह करना ते ओह्दे कन्नै करना जेह्ड़ा मेरे कोलू बद्ध रब रब करदा। अव्वल ते मी ब्याह करना निं, ते जे करना ते ओह्दे कन्नै करना जेह्ड़ा मेरे कोलू बद्ध राम दा नांऽ जपदा होऐ।" दिक्खो कुड़ी दी सोच। ओह् खरा हा जमाना, जेह्ड़े लोक रब रब करदे हे, उं'दा ब्याह होई जंदा। ते अजकल जे कोई रब रब करग ते कौन ब्याह दा उसी, रौह्ग कुआरा गै, डंडे बजांदा सारी उम्र, ताड़ियां मारदा, जां गलत आखना। अजकल दो बंदे निं बौंह्दे, इक जिन्न डंगर रक्खे दे होन, जां गलत गल्ल, ते इक जेह्ड़ा ओह् कुआरे रब रब करे, उं'दा ब्याह निं होंदा। इस करियै जे सत्संगें च बी पौना, राम राम बी जपना ते ब्याह करियै पौना। मेरे कन्नै होई बीती दी ऐ, में इसी जानना। मेरियां 16 मुड़ा ब्याह आह्ला मनदा। ते मी सोचना ऐ, ब्होन ते अस कुतै माला जपचै, क्योंकि मनुक्ख जन्म बड़ा कीमती ऐ, साढ़ा जपने दा टैम ऐ। एह् जप्पा दे, आपूं निं जपोंदा नाम, ओह् जपावे ते जपोंदा। सच्च मी आखा ना, कोई बंदा आखे आपूं, ओह् जेह्दे कोल जपावे, उ'ऐ जपदा ई, जेह्दे उप्पर ओह्दी किरपा होवे, ते नेईं ते नेईं जपोंदा। मेरा आखने दा मतलब ऐ, जेह्दे कोल रब नाम जपाए, ओह्दे कोल जपोंदा, नेईं ते बुड्ढे होए दे बी केईं भड़का दे। जि'यां साढ़े लाग्गे इक बुड्ढी भड़का दी ही, ओह्दा नांऽ हा दवैंती। ते बुड्ढी ही, उसी बड़ी लड़ने दी आदत ऐ। सारा म्हल्ला ओह्दे कोल तंग हा ते सुक्खना म्हल्ला इ'यै करदा हा, कदूं मरे ते म्हल्ला सुखी होवे। इन्नी परेशान होई गेदे हे लोक। ऐसी करनी करियै जाओ कि दुनिया, तुस मरो ते दुनिया आखे, "वाकया यार, कोई जीने जोड़ा बंदा।" ऐसी करनी निं करियै जाओ, तुस मरो ते लोक दियाली मनान। सुना दे? ते ओह् माई बेचारी, उसी लड़ने दी आदत ऐ। केइयें आदतां होंदियां अपनियां अपनियां। सारे म्हल्ले कन्नै लड़दी, जिन्ने धोड़ी लड़ी निं ही लैंदी, उसी मतलब गैस होई जंदी ही। सारे भ्राएं गी लाह्मा देना, भ्राएं दे घर औंदी, सौह्रियें ते कड्ढी ओड़ी दी। लड़ने आह्ले गी कौन रक्खा दा? इक दिन भ्राऽ आया बाह्रा, आखन लगा, "दवैंती, सारा म्हल्ला लाह्मे देआ दा ते हून तूं बुड्ढी होई गेदी ऐं, सिर चिट्टा होई गेदा ऐ, दंद तेरे मुंहा च निं रेह् दे ते कोई माला जप्पा कर।" ते भ्राऽ कन्नै रुस्सियै चली गेई। 6 म्हीने आई, एड्डी माला लेई आई दी गला च पाई। एड्डी लम्मी मणकें दी माला करे, कुत्थूं कुतै शिव जी दे चुक्की औंदी ही। ते गला च पाइयै ते बेह्ड़े खट्टा पर, ते माला जपने दी जाच हैनी ही। गुरु कोई गुरु होंदा ते तां हा। खट्टा पर बेहियै 6 म्हीने आई ते इ'यां माला गी दौनें दौनें हत्थें खिच्ची खिच्ची सुट्टा दी गुस्से च। भ्राऽ आया बाह्रा, जिसलै उ'न्न दिक्खेआ, भैन अज्ज माला फड़ी दी, सारा म्हल्ला एह्दे कोल दुखी ते अज्ज माला। शुक्र ऐ कुतै भैन सुधरी ऐ साढ़ी। अजें ओह् दरोआजा खोह्लेआ ते इन्ने धोड़ी अंदर आई गेआ कुत्ता। जि'यां कुत्ता आया, ओह्दे कोल मुंगली हैनी ही, माला गै कुत्ते गी मारी छंडी। ओह् कुत्ते दे गला च पेई ते कुत्ता लेई गेआ। ते बुड्ढी दी खलासी होई गेई। फिर बुड्ढी माला दे बगैर। भ्राऽ आखन लगा, "तूं निं सुधरी सकदी, तूं झाली पर गै जाइयै सुधरगी, तूं जींदी निं सुधरगी।" लगी भ्राऽ कन्नै लड़न। तो मेरा आखने दा भाव एह् ऐ, आदतां जेह्ड़ियां ना थोह्ड़ी जिहियां बदलनियां। जिसलै बंदा 60 साल दा होई जाए ते फिर सोचना कि जे में 60 साल इस टब्बरा लेई दौड़ेआ ते कक्ख निं बनेआ, टब्बर खुश निं होआ, संसार खुश निं होआ, हून जेह्ड़े 2-4 साल बचे न, ओह् में राम राम जपी लैं, कुछ अपने लेई कर लैं। अपने लेई कक्ख निं करा दे अस, अपने आप कन्नै धोखे करा दे। साढ़े शास्त्र आखदे, जेह्ड़ा 50-60 साल दे बाद जिस बंदे दी घर घ्रिस्ती कन्नै मती ममता होवे, समझी लैना ओह् नरक दी त्यारी करा दा ऐ, नरक जाने दी त्यारी करा दा, तां ओह्दी ममता घरा कन्नै होआ दी। ते जिदी 50-60 साल दे बाद सत्संग कन्नै प्रीति होई ऐ, भगवान दी कथा कन्नै प्रेम होआ दा, समझी लैओ ओह्दे लेई रब्ब दे घरा दा दरवाजा खु'ल्ला दा ऐ। एह् चेता रक्खेओ। हून तुस चैक करी लैओ थर्मामीटर लाइयै कि साढ़ा कुद्धर ऐ ख्याल। सुना दे ओ? असली घर थुआढ़ा एह् निं ऐ, असली घर थुआढ़ा रब्ब। ओह् रब्ब रब्ब करो, शुक्र करो ग्रां दे बिच कथा वार्ता बैठी ऐ। हून 7 दिन मोह माया छोड़ियै ते कथा बिच गै रौह्चै ते उत्थै सेवा करचै। एह् भगवान ने तुसेंगी सेवा करने दा इक मौका दित्ता ऐ, ते जे एह्दे बिच बी तुस घरै कन्नै चंबड़े दे रेह् ते फिर तुसेंगी कु'न बचाग? कोई निं बचाई सकदा। उस्सै समें नारद गी आखेआ, "नारद जी, एह् कुड़ी ब्याह् लानी मनदी, में बड़ा दुखी आं, निक्की ब्याही ओड़ी, एह् निं मन्ना दी।" नारद ने आखेआ, "कोई गल्ल निं, दिक्खो हत्थ महाराज, तुस जोशती बी आओ।" जिसलै कुड़ी दा हत्थ दिक्खेआ देव ऋषि नारद ने, उन्न आखेआ, "राजा, चिंता निं कर, एह्दा ब्याह् होना, एह्दा ब्याह् होना ऐ।" कुड़ी बोली पेई, आखन लगी, "मी ते ब्याह् करना गै निं ऐ, मी ते शिव जी दी पुजारना, शिव जी दी पूजा करनी, ते जे मी ब्याह् करना ते ओह्दे कन्नै करना जेह्ड़ा मेरे कोलू बद्ध रब्ब रब्ब करदा होग।" नारद ने आखेआ, "ओह् बी मी दिक्खे दा ऐ।" उन्न आखेआ, राजे ने आखेआ, "नारद जी, जे दिक्खे दा ते तौले रिश्ता कराओ, कुतै नमुक्करी निं जाए।" उद्धरा इक महात्मा हा जिदा नां कर्दम ऋषि। ओह् ब्रह्मा जी दा जदुआं दी सृष्टि जम्मी दी ही ना, जदुआं दा सृष्टि पैदा होई दी ही, अदुआं दा महात्मा हा ते अदुआं दी गै ओह् तपस्या करा दा। गुजरात दे विच जेह्ड़ा बिंदु सरोवर ऐ ना, उत्थै बेहियै ओह् तपस्या करा दा। तपस्या करदे करदे उस महात्मा गी 10,000 साल बीती गेदे। ते तपस्या कैह्दे लेई महात्मा करा दा हा? उसी दर्शन देने लेई भगवान श्री हरि नारायण आए। शंख चक्र गदा पद्मधारी भगवान, शंख चक्र गदा पद्मधारी भगवान नारायण दा कोई नाम लेई लै, कोई ध्यान करी लै, ते बंदे दे पाप सड़ियै सुआह होई जंदे, क्योंकि ओह्दे कोलू बड्डा भगवान कोई नहीं। श्रीमन नारायण शंख चक्र गदा पद्मधारी भगवान उस महात्मा दे सामने प्रकट होई। बड़ा सुंदर रूप, नील वर्ण, बड़ा सैल भगवान दा नीला नीला रूप। भगवान सामने आइयै आखन लगे, "बाबा, तेरी तपस्या पर मैं खुश होया, कोई वरदान मंग।" ते बावे दे शरीर उप्पर मास खाई ओड़े दा हा सिनका ने, हड्डियां गै रेही गेदियां हां ते रस्सियां रेही गेदियां हां, बाला दियां जटां। तप करदे करदे बड़ा चिर होई गेदा हा। जिसलै भगवान ने उस बावे दा शरीर दिक्खेआ, सिनका ने खाई ओड़े दा, मास खाई ओड़े दा, हड्डियां रेही गेदियां, जटां रेही गेदियां, भगवान ने माड़ा जेहा अपने शंख दा जल उस बावे दे उप्पर जि'यां सुड़केआ, बावे दा शरीर बिल्कुल इ'यां सुन्ने आंग लेखा कंचन होई गेआ। तां पंडित लोक, पुजारी लोक, जिसलै तुस आरती करदे ओ ते शंख दा जल सुटदे, ते तुस बी बुड्ढे ते जवान होई जाओ। पर ओह् भगवान ने छिड़केआ, जि'यां ओह्दे सारे रोग, दर्द, तकलीफां दूर होई गेइयां। भगवान आखन लगे, "महात्मा, तेरी तपस्या पर मैं खुश होया, कुछ मंग।" कर्दम ऋषि आखन लगा, "प्रभु, मंगां, जो मंगां ओह् देगे ओ?" भगवान ने आखेआ, "केह्ड़ी चीज ऐ जेह्ड़ी मेरे कोल देने आह्ली है नहीं? तू मंग।" आखन लगा, "प्रभु, मेरा मन ब्याह करने गी करा दा।" भगवान रोए। भगवान की रोए? भगवान आखा दे, "बाबा, कदे अज्ज तू मुक्ति मंगी लैंदा ते तुगी मैं ओह् देई ओड़दा, अज्ज भक्ति मंगी लैंदा ते तुगी मैं ओह् देई ओड़दा, अज्ज जो कुछ मंगदा तुगी मैं देई ओड़दा, पर तू केह् मंगा दा मड़ा, बड़ा भोला, केह् आखा दा ब्याह करी जाए।" भगवान रोए, जित्थे भगवान दे अत्थरू पे, ओह् सरोवर बनी गेआ। अज्ज भी ओह् सरोवर ऐ, उस सरोवर दा नाम बिंदु सरोवर। साढ़े भारत देश विच चार गै सरोवर न, जिंदा कथा च इतिहास ऐ। इक मान सरोवर कलास उप्पर, इक बिंदु सरोवर गुजरात दे विच, इक श्री नारायण सरोवर भुवनेश्वर और इक ब्रह्म सरोवर कुरुक्षेत्र। उस्सा समें ते चार गै साढ़े बट वृक्ष न। इक प्रयाग तीर्थ राज, प्रयाग बट वृक्ष, जिसलै महाप्रलय हुंदी ना, पानी गै पानी होई जंदा, ते ओह् बट वृक्ष दे पत्ते उप्पर भगवान कृष्ण विश्राम करदे न। दूसरा बट वृक्ष आई गेआ गया जी, जेह्दे ख'ल्ल बेहियै पितरें दे पिंड दिंदे। तीसरा बट वृक्ष आई गेआ जगन्नाथपुरी, जित्थे भगवान गी भोग लगदा, लक्ख बंदा आई जाए, सारी दुनिया रुट्टी खंदी, लेकिन उत्थे रुट्टी मुकदी है नहीं। जगन्नाथ भगवान दा बचे दा प्रसाद गै सारी संगत खंदी। लक्खें लोक आई जान, जे 30,000 बंदा आई जा ते रुट्टी जिन्नी बनी दी ऐ, 2 लक्ख बी I जाग, ओह् बी पूरी होनी ऐ। मैं खुद दिक्खी आया, उत्थे कदे रुट्टी नहीं थुड़ी। और घट्ट कोलू घट्ट बी हजारें दे स्हाबा जेह्ड़े ओह् बड्डे बड्डे मिट्टी दे भांडे चाढ़े दे होंदे। पैह्ले भगवान गी भोग लगदा ते फिर सारी संगत गी ओह् प्रसाद बंडे। जगन्नाथपुरी दा प्रसाद मशहूर ऐ। जिन्हें जगन्नाथ दा प्रसाद खादे दा होवे, सज्जनो, कदे नरका गी नहीं जंदा। जगन्नाथ भगवान, क्योंकि कलयुग दे भगवान जगन्नाथ। तो जिन बद्रीनाथ, दूसरा आई गेआ बद्रीनाथ। बद्रीनाथ भगवान ने तप कीते। बद्रीनाथ जाना ते उत्थे बेहियै इक माला जरूर करनी। जेह्ड़ा बद्रीनाथ इक माला करदा, उसी 1 करोड़ जप करने दा फल मिली जंदा। सुना दे? इक माला बद्रीनाथ भगवान ने तप कीते दा। उत्थे तप मुद्रा विच ने भगवान, उत्थे बेहियै तप करना, उत्थे बेहियै इक माला जपियै औना। जेह्ड़ा बद्रीनाथ इक माला जपदा, उसी करोड़ जप दा फल मिलदा। इस करियै बद्रीनाथ तप करना, जगन्नाथपुरी प्रसाद जरूर खाना भगवान दा, जरूर खाना। उत्थे भगवान ने रुट्टी खादी ही। बद्रीनाथ तप कीता हा, जगन्नाथ भगवान ने रुट्टी खादी, तां सारी दुनिया उत्थे प्रसाद खांदी। ते द्वारकाधीश भगवान दा संघार होया। द्वारकाधीश भगवान दा संघार ते रामेश्वर भगवान दा स्नान। रामेश्वर जाइयै स्नान जरूर करना अग्नि कुंड च। एह् चार गै साढ़े धाम न, बद्रीनाथ धाम, जगन्नाथ धाम, द्वारका धाम, रामेश्वर धाम। चार धाम न, सत्त पुरियां न, 12 ज्योतिर्लिंग न। और रामेश्वर जाइयै स्नान करना समुंदर दा, अग्नि कुंड च स्नान करने कन्नै उत्थे त्रेई खूहें दा स्नान हुंदा, फिर भगवान दे दर्शन हुंदे। उत्थे भगवान ने स्नान कीता हा, इस करी उत्थे स्नान करना। जित्थे भगवान ने भोजन कीता, उत्थे भोजन करना। जित्थे भगवान ने तप कीते दा, उत्थे तप करना, भावें इक माला गै करनी, तां तीर्थें दा फल मिलदा। और द्वारका भगवान ने संघार कीता हा, उत्थे संघार भगवान दे चढ़दा। जिसी द्वारकाधीश आखदे। तो मैं सना दा हा, उस समें भगवान बिंदु सरोवर दे कंढे भगवान दे अत्थरुएं दा ओह् सरोवर बनेआ। भगवान ने उस महात्मा गी, कर्दम ऋषि गी आखेआ, "जा बाबा, एह् जेह्ड़ा मेरी अक्खियें कन्नै तलाऽ बनेआ, अज्ज दे बाद च जेह्ड़ी बी कामना लेइयै बंदा इत्थै न्हाग, ओह्दी मनोकामना पूरी होग।" पैह्ला ते वरदान भगवान ने एह् दित्ता कि तलाऽ तेरे नां दा। फिर भगवान ने आखेआ, "ठीक ऐ, चिंता निं कर बाबा, परसों तेरा ब्याह होई जाग। जे तू जरूरी ब्याह गै करना, मी ते तुगी बड़ा कुछ देन आए दा हा, पर तेरी मर्जी ब्याह करने गी ऐ, ते परसों तेरा ब्याह होई जाग। बड़े सैल घर तेरा ब्याह होग, बड़ा दाज औग तुगी।" बाबा आखा दा, "प्रभु, तुस मजाक ते निं करा दे, मिगी बुड्ढे गी कु'न ब्याह्ग? मेरे सिरा दे बाल रस्सियां होई गेदे, मास खाई ओड़े दा सिनका ने, मिगी कु'न ब्याह्ग भगवान?" उन्न आखेआ, "चिंता निं कर।" भगवान ने शंख दा जल बुड्ढे दे उप्पर त्रौंकेआ, बुड्ढा, हैं, मैं जुआन होई, तेरा परसों ब्याह होई जाग। आखन लगा, "प्रभु, इक चीज होर मंगनी ऐ।" भगवान ने आखेआ, "मंग, तुगी ते देन ते आए ना मी।" आखन लगा, "प्रभु, ब्याह ते मी तां करना जे तुस मिगी कुछ देगे ओ।" ते भगवान ने आखेआ, "मंग।" उन्न आखेआ, "ब्याह मी लोकें आह्ला थोड़े करना जेह्ड़ा लोक करा दे। प्रभु, ब्याह मी तां करना जे तुस मेरे घर पुत्तर बनियै आवो ते मी थुआढ़ा पिता बनां।" दिक्खो किन्ना चलाक बुड्ढा हा। "प्रभु, तुस मेरे घर पुत्तर बनियै आवो।" भगवान ने आखेआ, "मेरे आंगर लेखा ते मियें आं, पर जा, मियें तेरे घर पुत्तर रूप बिच आऊं।" भगवान पुत्तर बनाई लिया आपूं, भगवान दा पिता बनी। बस वरदान मंगी लिया। "और प्रभु, इक वरदान होर मंगी ना।" उन्न आखेआ, "मंग।" "प्रभु, मिगी कोई धर्म पत्नी मिले।" इक होंदी पाप पत्नी, इक होंदी धर्म पत्नी। धर्म पत्नी ओह् होंदी जेह्ड़ी पति दी कमाई धर्म कार्य च लाए। धर्म पत्नी ओह् होंदी जेह्ड़ी पति दी धर्म कार्य च सैह्योग करे। ते पाप पत्नी ओह् होंदी जेह्ड़ी पति दी कमाई व्यर्थ गुआए। पाप पत्नी ओह् होंदी जेह्ड़ी पति दे धर्म कार्य शुरू होया ते उन्न कला पाई ओड़ी, लड़ाई पाई ओड़ी। पति आखा दा, "चल मंदर चलचे," ते पत्नी लड़ना शुरू करी बैठी, ओह् पाप पत्नी होंदी, उसी पाप पत्नी आखदे। "प्रभु, मिगी कोई धर्म पत्नी मिले।" धर्म पत्नी गै भगवान गी पुत्तर बनाई सकदी ऐ, धर्म पत्नी गै कुसा संत गी पुत्तर बनाई सकदी ऐ, और धर्म पत्नी दे घर गै कोई अफसर पुत्तर पैदा होंदा। एह् जेह्ड़े बड़े-बड़े अफीसर, अफसर तुस दिखदे ओ, धर्म पत्नियें पैदा कीते दे। एह् जेह्ड़े संत न, एह् धर्म पत्नियें पैदा कीते दे न। एह् जेह्ड़े अवतार न, एह् धर्म पत्नियें पैदा कीते दे न। उस्सा समें भगवान आशीर्वाद देइयै चली गे, "परसों तेरा ब्याह होई जाग ते तू धन सन होइयै बेही जा।" बाबा आखन लगा, "चलो, भगवान आखी गे न ते हीखी होई गेई ते ब्याह होई जाना।" उद्धरा देव ऋषि नारद ने राजे गी आखेआ, "राजा, करदम महात्मा ई बड़ी तपस्या करदा ई, बड़ा रब रब करदा ई, चुप करियै कुड़ी अपनी ओह्दे कन्नै ब्याही ओड़।" कोल कुड़ी सुना दी ही जिसलै नारद तरीफ करा दा हा। कुड़ी ने एह् गल्ल आखी, "शुक्र ऐ, जेह्ड़ा मेरे कोलू बद्ध रब रब करदा, में ब्याह गै ओह्दे कन्नै करना। कैली कि रोज मिगी सत्संग सुनने गी लब्भी जा करग। मिगी पति गै ओह् चाहिदा जेह्ड़ा मिगी सत्संग सनांदा र'वै।" कुड़ी आखन लगी, "ठीक ऐ गुरु जी, जे ओह् मेरे कोलू बद्ध रब रब करदा ते फिर मेरा ब्याह कराई ओड़ो।" पैह्ले ते ओह् मनदी निं ही, फिर जिसलै उन्नै नारद कोलू उस महात्मा दी तरीफ सुनी कि उस महात्मा ने भगवान दे दर्शन कीते दे न, नारद ने जिसलै, हून जेह्ड़ा रवारा होंदा उसी ते झूठ मारने गै पौंदा ते तां ब्याह होंदा, इ'यां होंदा। जेह्ड़ा बी बिच रवारा बनदा उसी 100 झूठ मारियै ते कड़माई करवाने पौंदे। कुड़ी भामें पंजमीं पढ़ी दी होवे, आखने पौंदा ना, कुड़ी ने कोई बीएड है कीती दी। ते जे मुड़ा कुछ नहीं करदा होग, उन्नै ओह् बी फौड़ मारनी ऐ, 50 किल्ले दी उंदी जमीन ऐ, ते भामें लोकें दे आलू लांदा होवे। ते मेरा आखने दा, तां कड़माइयां होंदियां, इ'यां कड़माइयां होंदियां, झूठ मारियै गै कड़माई होंदी। एह् चीज गै झूठ मारने आह्ली होंदी, तां रिश्ते होंदे। ते जिसलै ब्याह होई जंदा, लोक आखदे, "यार, तूं आखदा हा उं'दी 50 किल्लो जमीन ऐ उं'दी ते मरला जमीन बी ऐ।" ते उ'न्नै आखेआ, "मी केह्ड़ी उत्थै बाह्न जंदा रेहा, उ'नें दस्सी ते मी तुसेंगी सनाई ओड़ी।" गल्ल होई गेई, गल्ल खत्म। ते फिर ओह् आखदे, "तुस महाराज आखदे हे कुड़ी ने बीएड कीती दी, कुड़ी कोल ते पंजमीं दा सर्टिफिकेट ऐ, कुड़ी ते फिफ्थ पढ़ी दी ऐ, छेमीं ते पुज्जी गै नेईं ओह्।" ते उ'न्नै आखेआ, "मी केह्ड़ा कुड़ी दा कुतै सर्टिफिकेट बनांदा रेहा, उ'नें दस्सेआ बीएड कीती दी, में तुसेंगी सनाई ओड़ेआ।" तां जाइयै कड़माइयां होइयां, झूठ मारने कन्नै कड़माइयां होइयां। सोहने हारां वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। सोहने हारां वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ रंग देआ कालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ दुखियां नूं गले लाने वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। तेरे नाल प्यार पा के शमा मैं की जहान विचों खट्टेआ। ओ तेरे नाल प्यार पा के शमा मैं की जहान विचों खट्टेआ। ओए लोकां मैनूं लाइयां बोलियां वे मेरा नरम कालजा फट्टेआ। ओ लोकां मैनूं लाइयां बोलियां, मेरा नरम कालजा फट्टेआ। ओ मलम पट्टी लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ मलम पट्टी लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ सोहने हारां वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ रंग देआ कालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ दुखियां नूं गले लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। तेरे नाल प्यार पा के शमा हो गईयां मैं हाय दीवानी। ओ तेरे नाल प्यार पा के शमा हो गईयां मैं हाय दीवानी। दीवानी मैं ते तां होईयां, मैनूं मिलेआ जगत दा स्वामी। दीवानी मैं ते तां होईयां, मैनूं मिलेआ जगत दा स्वामी। ओ बेड़े बन्ने लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। बेड़े बन्ने लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। सोहने हारां वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। रंग देआ कालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ दुखियां नूं गले लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। तेरे नाल प्यार पा के शमा मैं की जहान विचों खट्टेआ। ओ तेरे नाल प्यार पा के शमा मैं की जहान विचों खट्टेआ। लोकां मैनूं लाइयां तोहमतां वे नाले सच विच पा के सट्टेआ। ओ लोकां तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ रंग देआ कालिया वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। राधे राधे गोविंद गोविंद राधे, राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे, राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे, राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे, राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे, राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे, राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे, राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे, राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे, राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे, राधे राधे गोविंद गोविंद राधे। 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 गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोविंद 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 राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोविंद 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 राधे। बोलो शंकर भगवान की जय। हरि ओम, हरि ओम। तो उस समय देवहूति दा ब्याह देव ऋषि नारद ने कर्दम ऋषि कन्नै करवाया। जि'यां महात्मा ने देवहूति कन्नै ब्याह कीता, फिर समाधि लाई ओड़ी। 100 साल उस बावे ने अक्खां नहीं खोलियां। 100 साल साढ़ियां अक्खां बंद नहीं होंदियां, महात्मा दियां अक्खां नहीं खु'ल्ला दियां। शिवजी महाराज ने 87,000 साल समाधि लाई ओड़ी। केह् दिखदे न ओह् समाधि च? समाधि दे विच अपने स्वरूप दा ध्यान करदे, अपने आप दा। जिसलै असेंगी अपने आप दा पता लग्गी जाग, फिर ओह्दे विच बड़ा आनंद औंदा, सुख मिलदा, शांति मिलदी। अस भड़का दे कि'यां कि अस इस शरीर गी अपना समझने आं। शरीर ते रोज मरा दा ऐ। जिस दिन जम्मेआ हा, उस्सै दिना कोलू एह्दा मरना शुरू होई गेआ। रोज मरा दा ऐ। मरने गी अस जीना समझा दे। 100 साल उस महात्मा ने अपनियां अक्खां बंद कीतियां ते परमात्मा दा चिंतन करदे रेह्। पर ओह् कुड़ी बी दिक्खो कैसी ही, चक्रवर्ती राजे दी धी, पूरी पृथ्वी दा राजा ते ओह्दी धी। जिन्ना दाज लेइयै गेदा हा, सारा गै दान करी ओड़ेआ ब्राह्मणें। सोचा दी, पति मेरा साधु ऐ। कुल्ली बिच भजन करा दा ते मी एह् रक्खियै केह् करना? में बी भजन करां, में इंदी सेवा करां। एह् भजन करा दे न, मी सेवा करङन ते मिगी फल लब्भी जाग। कर्दम ऋषि समाधि लाई बैठे। देवहूति ने उस बावे दी कुल्ली पर नमें कक्ख पाए। कुल्ली पर बिल्ले बिल्ले कक्ख हे ते एड्डे एड्डे अंदर चंगेर हे चूहें दे। उस देवी ने कुल्ली गी सोह्ना आश्रम बनाया, बड़े सैल फलदार बूह्टे लाए, बड़े सैल फुल्लें दे बगीचे लाए, सेवा बिच मन लाया। घर निं सनाया कि में दुखी आं, फट्टी होई साड़ी उप्परा, उ'ऐ साड़ी पाई दी जेह्ड़ी ब्होइयै गेई। सेवा करदी रेही, करदी रेही, करदी रेही। महाराज जी, बाबा राम राम जप्पा दा ते देवहूति सेवा करा दी। सेवा बी ओह् बंदा करी सकदा ऐ जेह्दे कोल ज्ञान होऐ। अज्ञानी बंदा सेवा बी नहीं करी सकदा। जेह्दे अंदर न्हेरा, ओह् सेवादार कदें नहीं होई सकदा। सेवादार होंदा गै ओह् ऐ जेह्दे अंदर लोऽ। अज्ञानी ते सेवा बी चलाकी कन्नै करदा, ज्ञानी दी सेवा जेह्ड़ी ओह् खुशबू दिंदी। महाराज, भिल्लनी दी सेवा अज्ज मशहूर ऐ। भिल्लनी उस मौके संतें दे रस्ते सोतदी ही जिस मौके सारी दुनिया सुत्ती दी होंदी ही कि कोई मेरी सेवा गी दिक्खी नहीं लै। असें उसले मंदर जाना ऐ जिसलै सारे दुनिया दिक्खे ते गड़बा ठनकांदे ठनकांदे ते लोक दिक्खन चली पेआ हून मंदर। सेवा गी, भक्ति गी सपालना, फिर एह् दोऐ चीजां फलदियां। सिर्फ थुआड़ा मन गै गुआही होवे, दूआ बंदा कोई नहीं तुसें दिक्खे, थुआड़ा मन दिक्खे कि अस वाकया पूजा करी। जिस दिन थुआड़ा मन मन्नी गेआ, उस दिन गल्ल बनी गेई। अजे तुस अपने मन गी पुच्छो, थुआड़ा मन गै नहीं गुआही दिंदा कि अस पूजा करनी। सेवा करदे करदे देवहूति गी 100 साल बीती गे। उस बावे दी कुल्ली गी सोह्ना आश्रम बनाया, सोह्ने सोह्ने फुल्ल लाए, सोह्ने सोह्ने फलदार बूह्टे लाए, इन्ना सुंदर आश्रम बनाई ओड़ेआ उस देवी ने। सेवा करदे गै मन निर्मल होई गेआ। भाई, तां गै भगवान घर औंदा होग। भगवान औंदा गै पुत्तर बनियै उसलै ऐ जिसलै बंदे दा सेवा बिच मन लग्गे। 100 साला बाद जिसलै बावे ने अक्खां खोह्लियां ते सामने उस देवी गी पुच्छा दा, "देवी, तू कौन आ?" उन्नै आखेआ, "महाराज, में थुआड़ी पत्नी आं, तुसें चेता भुल्ली गेआ, तुसें ब्याह कीते दा। में थुआड़ी धर्म पत्नी आं।" पर सेवा करदे करदे बेचारी बुड्ढी होई गेई, कोई सुख नहीं मिलेआ। जिसलै बावे ने अक्खां खोह्लियै सोह्ना आश्रम दिक्खेआ, बाबा खुश होई, साधु खुश होई। ते जेह्दे उप्पर साधु खुश होई गेआ, ओह्दे उप्पर रब्ब खुश होई, पक्की गल्ल। जेह्दे उप्पर साधु खुश ऐ, ओह्दे उप्पर रब्ब खुश ऐ। तां भगवान ने आखे दा, "प्रथम भगति संतन कर संगा।" पैह्ली भक्ति, पैह्ला डंडा गै रब्ब आह्ले पासै जाने गी संत, सतगुरु। हुन गुरु समझियै सेवा कीती। स्वाद बड़ा सेवा च, बड़ा आनंद औंदा महाराज। जिसलै महात्मा ने दिक्खेआ, बड़ा सोह्ना सेवा कीती, बड़ा सोह्ना इन्नै आश्रम बनाया, जे कोई होर होंदी ते घरा गी नट्ठी जंदी, "भई बाबा समाधि लाइयै बेही गेआ ते मी इत्थै केह् करना?" पर एह् सेवा करदी रेही ऐ। उन्नै आखेआ, "देवी, अज्ज मंगी लै जो कुछ मंगना मेरे कोल। जेह्ड़ी 100 साल मी तपस्या कीती, राम राम जपेआ, अज्ज जो मंगना सो मंग।" ते देवहूति बोली, "स्वामी, जिसलै मंगने दा समां हा, उसलै तुसें अक्खां निं खोह्लियां। हुन बुड्ढी होई गेई आं, हुन केह् मंगां?" महात्मा सेही करी गेआ कि इस दे अंदर अजें लोक दे सुख भोगने दी इच्छा ऐ, अजें इच्छा मरी दी निं ऐ, और इस इच्छा दी खातर इसी बेचारी गी दोबारा औने पौना। उस्सै मौके महात्मा ने आखेआ, "देवी, मी कैसा पति आं? हर पति अपनी पत्नी गी सुख दिंदा ऐ, पर मेरे कोल तुगी केह् सुख लब्भा? तू इक राजे दी धी, मैह्लें च पली दी, इन्ने सुख सुविधा च पली दी, ते मेरे कोल तुगी केह् लब्भा?" आखन लगी, "महाराज, हून तुस खुश है ना, मेरी खुशी छोड़ो, मेरे सुख छोड़ो, तुस खुश है ना?" उन्नै आखेआ, "देवी, मिगी भगवान ने वरदान दित्ते दा ऐ कि जेह्ड़ा बी इस तलाऽ दे बिच न्हाग, जो मना च सोचग, ओह्दी गल्ल पूरी होई जाग। देवी, जो मना दे अंदर तेरी गल्ल ऐ, ओह् सोचियै ते इस तलाऽ दे बिच, सरोवर च डुबकी ला, तेरी मनोकामना पूरी होग।" उन्नै आखेआ, "महाराज, मेरी मनोकामना तुसें पता ऐ, तुस जानदे ओ कि मिगी पुत्तर चाहिदा।" उन्नै आखेआ, "मार चलोबी, तू बुड्ढी उप्परा जवान होई जागी।" आखन लगी, "हां, मी चलोबियां मारदी रवां ते फिर जवान होई जाग ते तू फिर अक्खां बंद करी ओड़ेआं। मी ते रेही तेरे गै स्यापे करदी। पैह्ले बाबा तू चलोबी मार ते फिर मी तेरे पिच्छे मी मारनी।" महाराज जी, जि'यां महात्मा ने चलोबी मारी ना, ओह् बुड्ढा बाबा 17 सालें दा मुड़ा बनी गेआ। चलोबी मारदे गै बिंदु सरोवर जेह्ड़ा भगवान दे अत्थरुएं कन्नै बने दा हा, जि'यां स्नान कीता, दो बुक्कां पानी सुट्टेआ, बाबा पनछोआ गै नेईं। बाबा इ'यां होई गेआ जि'यां मुड़ा होंदा। आखन लगा, "देवी, हून तुम डुबकी ला, तुम जवान होई जागी, इ'यां होगी जि'यां तू ब्होइयै आई ऐ। फिर तुगी मैं लोक दे सुख सारे देआं, इ'यां तेरे अंदर तृष्णा रेही जानी।" जि'यां देवी ने डुबकी लाई, ओह् बुड्ढी 17 सालें दी कुड़ी बनी, जि'यै लेई ब्होइयै आई ही, इ'यै लेई बनी, हत्था च चूड़ा पेई गेआ, ऐन सुंदर रूप होई गेआ। बावे दी करनी महाराज जी, तपस्या। पर इ'यै लेइयां डुबकियां निं लाइयां जेह्ड़ियां तुस लांदे ओ। में दिक्खेआ हरिद्वार गंगा बुड्ढी ते बुड्ढा जंदे, फिर बाह्मां फड़ी फड़ी इक इक राम, राम राम दो, राम राम त्रै, खरे बुड्ढा मारी गेआ, हून डुबकियां लोआई लोआई। बुड्ढियां दिक्खियां में पिच्छे, बाह्मां फड़ियै जऊं डुबकियां लांदियां ते बुड्ढा बेहोश होई गेदा, ते ओह् धरीकी आ दी उसी। ओह्दे आह्ला फड़ियै कम्म होई गेआ ते ओह् डुबकियां मरोआई आ दी। राम राम इक, राम राम दो, राम राम त्रै। ओह् में आखेआ, चार बाद च होना, बुड्ढे आह्ला कम्म होई गेदा। करदे निं, जि'यां इत्थै प्रयाग होआ, तीर्थराज प्रयाग, पिच्छे पठानकोट में गेआ ते ओह् सना दे। आखा दे, "अस कुंभ दे मेले च गे", दोए बुड्ढी बुड्ढा सना दे। "एह् मालका, बड़ा एह् शुक्र ऐ इज्जत रेही गेई। महां, केह् होआ? कुंभ बिच गे ते केह् होआ? आखन लगी, मी एह्दियां बाह्मां फड़ियै ते लगी डुबकियां मारन, लगी डुबकियां मारन ते बुड्ढा रुढ़ी गेआ। ओह् है हन उत्थै दिक्खा दे बंदे, नौजवान जेह्ड़े पुलिस आह्ले, उ'नें बुड्ढा कड्ढेआ, नेईं ते बुड्ढी लेई गेदी ही बुड्ढे गी। चंगियां न्हौन गेइयां। इ'यै लेआ निं न्हौना कि बाह्मां फड़ी फड़ियै मां ते बुड्ढे आह्ला जां कम्म करी ओड़ो जां बुड्ढी आह्ला कम्म करी ओड़ो। न्हौना इ'यां जि'यां एह् बावा ते बावी न्हाते, बक्खरे बक्खरे न्हाते। जि'यां न्हाते, ओह् देवी न्हाइयै बाहर निकली ते दिखदी, हजारां नौजवानां स्त्रियां बक्खरी बक्खरी साड़ियां फड़ियै खड़ोती दियां, हार श्रृंगार दा समान लेइयै खड़ोती दियां। सोचा दी, इस आश्रम दे विच ते कोई बी नहीं ही, एह् देवियां इन्नियां सुंदर कुत्थों आइयां? श्रृंगार लेइयै, साड़ियां लेइयै, बनारस दियां साड़ियां बधी बधियै पुछदियां, "महाराज, एह् कौन ऐ?" उन्नै आखेआ, "देवी, एह् सब तेरी सेवादारनियां।" बावे ने ऐसा मंत्र बोलेआ, पता नहीं कुत्थों नौकरियानियां कट्ठियां करी लेइयां। राम राम जप्पे दा। ओह् बुड्ढी हस्सा दी, ओह् सोचा दी कुतै मिगी बी इ'यै लेआ टांगा लग्गे। मैं सना दा, उस्सा समें, मैं उस्सा समें सना दा, बाहर निकले, आखन लगी, "महाराज जी, एह् कौन न?" उन्नै आखेआ, "सब तेरियां दासियां।" बधियै साड़ियां, इक कोलू इक बधियै साड़ी, कोई आखा दी मेरी पा, कोई आखा दी मेरी पा। ओह् आखा दियां, "तुस कौन ओ?" उन्नै आखेआ दियां, "अस गंगा, जमुना, सरस्वती, नर्मदा, जिन्नियां नदियां सारियां तेरी सेवा बिच आई दियां।" क्यों? तेरे पति ने राम राम जप्पे दा ऐ, ते जेह्ड़ा राम राम जपदा, ओह्दी सेवा करने गी देवी देवते बी तरसदे न, तीर्थ बी तरसदे न। तेरे पति ने जेह्ड़ा राम राम जप्पे दा ऐ, ओह्दा फल अस तुगी देन आई आं। पाई लै जेह्ड़ी साड़ी पानी। इक कोलू इक बधिया साड़ी। महाराज जी ने उसी त्यार कीता, नमीं ब्होने आह्ली कुड़ी बनाई ओड़ी। इन्ने चिर बावे ने इक मंत्र होर बोलेआ ते सोह्नी गड्डी अग्गें आई गेई, विमान। ओह् विमान कैसा हा? उस विमान बिच गै बैडरूम, उस विमान बिच गै लाबी, उस विमान बिच गै रसोई, उस विमान बिच गै बाथरूम, सब कुछ बिच, सारी सुविधा, बाजार गै पूरा बिच। विमान च बेहियै इन्ना चिर विमान स्वर्गें च फिरदा रेहा, जिन्ना चिर देवहूति दा मन नहीं भरोचा, सुख भोगी भोगी। पर खरा देवहूति दा मन भरोची गेआ, साढ़ा ते नहीं भरोचा दा ऐ। मन भरोची गेआ, उसले मन भरोचेआ जिसले नौ कुड़ियां पैदा होई। फिर विमान ख'ल्ल आया। बावे ने सोचेआ, "हो, मी खरा भला राम राम जपदा हा, केह्ड़े स्यापे च पेई, केह्ड़े जंजाल दे विच फसी।" जमुना किनारे मेरा गाम वे। अज्ज रुट्टी बड़ी शैल, कथा भुल्ली। भगवान गी भोग लग्गा दा। जमुना किनारे मेरा गाम वे, घर आई जा श्यामा। जमुना किनारे मेरा गाम वे, घर आई जा श्यामा। जमुना किनारे मेरा गाम वे, घर आई जा श्यामा। जमुना किनारे मेरा गाम वे, घर आई जा श्यामा। राधा सखी मेरा नाम वे, घर आई जा श्यामा। ललता सखी मेरा नाम वे, घर आई जा श्यामा। बूए मेरे अग्गे जमुना बगदी। बूहे मेरे अग्गे जमुना बगदी। बूए मेरे अग्गे जमुना बगदी। बूहे मेरे अग्गे जमुना बगदी। उस शरधा करी ओ शनान, वी करी आई जा शामा। जमुना किनारे मेरा गाम, वी करी आई जा शामा। यमुना किनारे मेरा गाम, वी करी आई जा शामा। ललिता सखी मेरा नाम, वी करी आई जा शामा। ललिता सखी ऐ मेरा नाम, वी करी आई जा शामा। बूहे मेरे अग्गे पिपला दा बूटा। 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 उसे दा रखेओ निशान, वी करी आई जा शामा। उसे दा रखेओ निशान, वी करी आई जा शामा। उसे दा रखेओ निशान, वी करी आई जा शामा। उसे दा रखेओ निशान, वी करी आई जा शामा। जमुना किनारे मेरा गाम, वी करी आई जा शामा। यमुना किनारे मेरा गाम, वी करी आई जा शामा। ललिता सखी मेरा नाम, वी करी आई जा शामा। ललिता सखी ऐ मेरा नाम, वी करी आई जा शामा। बूहे मेरे अग्गे तुलसी दा बूटा। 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 उसे दा रखेओ निशान, वी करी आई जा शामा। उसे दा रखेओ निशान, वी करी आई जा शामा। उसे दा रखेओ निशान, वी करी आई जा शामा। उसे दा रखेओ निशान, वी करी आई जा शामा। जमुना किनारे मेरा गाम, वी करी आई जा शामा। जमुना किनारे मेरा गाम, वी करी आई जा शामा। ललिता सखी मेरा नाम, वी करी आई जा शामा। ललिता सखी ऐ मेरा नाम, वी करी आई जा शामा। बूहे मेरे अग्गे मंदर पुआया। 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 ओथे मैं पूजा करां, वी करी आई जा शामा। ओथे मैं पूजा करां, वी करी आई जा शामा। ओथे मैं पूजा करां, वी करी आई जा शामा। ओथे मैं पूजा करां, वी करी आई जा शामा। जमुना किनारे मेरा गाम, वी करी आई जा शामा। यमुना किनारे मेरा गाम, वी करी आई जा शामा। ललिता सखी मेरा नाम, वी करी आई जा शामा। ललिता सखी ऐ मेरा नाम, वी करी आई जा शामा। मीरा तुगी तुप्पा करदी, तारे दी छावां छावां। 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 तारे दी छावां छावां, तारे दी छावां छावां। तारे दी छावां छावां, तारे दी छावां छावां। मीरा तुगी तुप्पा करदी, तारे दी छावां छावां। मीरा तुगी तुप्पा करदी, तारे दी छावां छावां। जंगलें च जाई के दिंदी ऐ आले। जंगलां च जाई के दिंदी ऐ आले। रस्ता नहीं दिखदी, टप्पी जंदी नाले। कदी टप्पी जंदी नाले। जंगलें च जाई के दिंदी ऐ आले। जंगलां च जाई के दिंदी ऐ आले। रस्ता निं दिखदी, टप्पी जंदी नाले। रस्ता निं दिखदी, टप्पी जंदी नाले। हाय मैं कित्थे जावां, तारें दी छावां छावां। हाय मैं कित्थे जावां, तारें दी छावां छावां। मीरां तुगी तुप्पा करदे, तारें दी छावां छावां। मीरां तुगी तुप्पा करदे, तारें दी छावां छावां। तारें दी छावां छावां, तारें दी छावां छावां। तारें दी छावां छावां, तारें दी छावां छावां। मीरां तुगी तुप्पा करदे, तारें दी छावां छावां। मीरां तुगी तुप्पा करदे, तारें दी छावां छावां। खिल्लरे दे बाल ओह्दे, लभदी बतोई दी। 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 प्रभु दे प्रेम विच निम्मो झान होई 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 दी। हाय मैं कित्थे जावां, तारें दी छावां छावां। हाय मैं कित्थे जावां, तारें दी छावां छावां। तुगी तुप्पा करदे, तारें दी छावां छावां। मीरां तुगी तुप्पा करदे, तारें दी छावां छावां। तारें दी छावां छावां, तारें दी छावां छावां। तारें दी छावां छावां, तारें दी छावां छावां। मीरां तुगी तुप्पा करदे, तारें दी छावां छावां। मीरां तुगी तुप्पा करदे, तारें दी छावां छावां। जां कोई सती ऐ ते जां कोई जोगन। जां कोई सखी ऐ ते जां कोई जोगन। जां कोई रोगन, जां कोई बजोगन। जां कोई रोगन, जां कोई बजोगन। हाय मैं कित्थे जावां, तारें दी छावां छावां। हाय मैं कित्थे जावां, तारें दी छावां छावां। मीरां तुगी तुप्पा करदे, तारें दी छावां छावां। मीरां तुगी तुप्पा करदे, तारें दी छावां छावां। तारें दी छावां छावां, तारें दी छावां छावां। तारें दी छावां छावां, तारें दी छावां छावां। मीरां तुगी तुप्पा करदे, तारें दी छावां छावां। मीरां तुगी तुप्पा करदे, तारें दी छावां छावां। बोलो शंकर भगवान की जय। कर्दम ऋषि दे घर नौ कुड़ियां होइयां। जिसलै कुड़ियां जुआनां होइयां, सोचा दा, "मैं केह्ड़े जंजाल च फसी आं, मैं ते रब रब करदा हा, भजन करदा हा, एह् केह्ड़े कम्में च पेई गेई?" भगवान दी माया बंदे गी चेता भुलाई ओड़दी कि अस किस लेई आए दे आं दुनिया च। इन्नी माया बंदे गी चेता भुलांदी, उम्र लंघी जंदी, बंदे गी चेता गै निं औंदा, "मैं किस लेई आए दा दुनिया च।" जिसलै चेता आंदा, उसलै बंदे कोल साह् गै निं बचे दे होंदे, उसलै बंदा बुड्ढा होई गेदा। नारायण। उस्सा समें कर्दम ऋषि ने कमंडलू फड़ेआ ते तप करन जान लगा। माता देवहूति ने आखेआ, "प्रभु, एह् कुड़ियां देवियां, पैह्ले ब्याहियै जाओ। जे तुस इ'यां गे ते लोकें गल्लां लानियां कि टब्बर जुआन होए दा ते भजन करा दा। थुआड़ा ख्याल घरा च रौह्ना, ते ख्याल घरा च होवे ते भजन दा कोई फायदा नहीं।" जिद्धर भजन करा दे आं, उद्धर ख्याल बी होना चाहिदा। सुना दे ओ? भजन केह् होंदा? दिक्खो, देवहूति आखा दी, तुस भजन करन जागे ओ, ख्याल थुआड़ा बच्चें च होना, ओह् भजन निं होना। भजन जेह्दा करना, उद्धर ख्याल बी बंदे दा होना चाहिदा। जे राम राम आखा दे आं, ते राम दे चरणें च ख्याल बी होना चाहिदा। आखा दे आं राम राम, ख्याल ऐ डंगरें दे बिच, ते फिर ओह् भजन कैह्दा? इ'नें कुड़ियें गी ब्याहो। महात्मा ने कुड़ियां ब्याहियां सत्तें ऋषियें कन्नै। सत्तें ऋषियें कन्नै नौ कुड़ियां ब्याही ओड़ियां। उसदे बाद च फिर जिसले फिर महात्मा करमंडलू फड़ियै जान लगा, ते माता देवहूति फिर रस्ते च खड़ोई गेई। आखन लगी, "महाराज जी, जां ते मिगी कन्नै लेई आओ, मिगी कल्ले कोह्दे स्हारे छोड़ियै जा दे ओ बुड्ढी, ते जां फिर मिगी इक पुत्तर देई जाओ, जेह्दे स्हारे मी रेही लैं।" जिसलै आखेआ ना, "मिगी इक पुत्तर देई जाओ," ते करदम ऋषि गी ओह् वचन चेता आई गेआ जेह्ड़ा भगवान ने दित्ता हा। करदम ऋषि ने आखेआ, "हो, मी ते भगवान कोलू वरदान मंगे दा ऐ कि प्रभु, मेरे घर तुस पुत्तर बनियै आओ।" नमें कुड़ियें बाद च 10वां करदम ऋषि दे घर पुत्तर होया। ओह् पुत्तर नहीं, ओह् साक्षात कृष्ण भगवान। कृष्ण भगवान गै माता देवहूति दे घर पुत्तर बनियै आए, जिदा नां कपिल भगवान होया। बोलो कपिल भगवान की जय। भगवान ने अवतार लिया, कपिल भगवान। आहा, बड़ा सोहना रूप, पूरा साधु। कपिल भगवान दा जिसले जन्म होया ना, ते करदम ऋषि ने लम्मे पेइयै पुत्तरा गी प्रणाम कीता, दंडवत प्रणाम कीता पुत्तरा गी। प्रणाम करियै ते फिर ओह्दियां चार पकरमां लेइयां। जिसलै मत्था टेकियै जान लगा ते माता देवहूति आखा दी, "प्रभु, इक गल्ल दस्सो, स्वामी जी, पुत्तर प्यो दे मत्था टेकदा, ते तुस पुत्तरा दा मत्था टेका दे, एह् केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "देवी, एह् भगवान ही, एह् जेह्ड़ा तेरे घर जन्म लेआ ना जिन्नै, एह् कृष्ण भगवान ही ऐ, इ'यै राम ही ते इ'यै कृष्ण ही, एह्दे कोलू दूआ भगवान कोई निं होऐ। इसी पुत्तर निं समझेआ, इसी भगवान समझी एह्दे कोलू कुतै सत्संग सुनियै अपना कल्याण करी लै। बगैर सत्संग दे कल्याण निं होंदा। एह्दे कोलू बड्डा संत कोई निं हो, एह्दे कोलू बड्डा भगवंत कोई निं हो, एह्दे कोलू बड्डा गुरु कोई निं हो।" इन्न गै गीता सनाई दी अर्जुन गी। ते मी चलेआ ई हून भजन करन, ते तूं उ'आं सत्संग सुनियै जे तूं चलना ई ते तूं बी चल। आखन लगी, "महाराज जी, मेरा मन अजे घर गृहस्थी च फसे दा ऐ, मेरा मन अजे पोतरे खडाने च फसे दा ऐ।" जां गलत ऐ? एह् मावां जिन्ने धोड़ी पोतरें दा नक्क पूंझी निं लैन, इन्ने धोड़ी इ'नेंगी मजा गै निं औंदा। जां गलत गल्ल? पोतरियें पोतरियें दा नक्क पूंझी पूंझियै बड़ियां खुश होंदियां। आहा। लेकिन उस्सा समें आखा दी, "महाराज जी, जे मी चली बी जागी जंगलें च ते मेरा ख्याल घर होना, मिगी तुस घर रैह्न देओ, हून घर गृहस्थी दा नजारा लैन देओ। पुत्तर होया ऐ, पुत्तरा दा सुख लैन देओ, तुस जाओ, तुसें निं मी रोकदी।" पर फिर मेरे मना च इक गल्ल आई, जे भगवान पुत्तर बनियै आए दा ते फिर तुस बाहर कैह्ली जा दे? तुसें भजन ते भगवान दा करना ते भगवान पुत्तर बनियै आई गे ते तुस बाहर कैह्ली जा दे? उन्न आखेआ, "देवी, एह् भगवान दी लीला बड़ी अपरंपार ही, कुतै ऐसा गै निं मोह माया च फसियै ते इसी अपना पुत्तर समझदे रौह्चै ते अपना जन्म बर्बाद करी लैचै।" जिन्ना दूर बंदा होइयै भजन करे, इन्ना ख्याल ज्यादा होंदा। जां गलत? तुस जिल्लै कुतै बाहर रिश्तेदारें दे जंदे ओ ते दिक्खेओ, चेता गै घरा दा औंदा रौंह्दा पले पले, ते घरा च होवो ते इन्ना चेता निं औंदा। में परे होइयै भजन कर लैगा, पर तूं एह्दे कोल सत्संग सुनी लै। एह् रब्ब ही आए दा तेरे घर।" कर्दम ऋषि चली गे तपस्या करन। उस्सा समें ओह् बच्चे गी दिखदी ही ते नंद लैंदी ही। सोह्ना सुंदर रूप। जिसलै ओह् थोह्ड़ा जेहा जवान होया ना, बड्डा होया, चेता आई गेआ, मेरा पति आखी गेआ हे भगवान। इक दिन माता देवहूति ने इ'यै लेआ स्टेज बनाई, व्यास गद्दी बनाई, इक बैंच लाया ते उद्धर आई गेआ कपिल भगवान खेलदा खेलदा। आखन लगा, "मां, एह् कोह्दे लेई तूं स्टेज बना दी? साढ़े घर कोई सत्संग ऐ के?" आखा दी, "बच्चू, तेरे लेई बना दी। मिगी पता ऐ कि तूं भगवान ऐ ते मी अनपढ़ स्त्री आं, बुड्ढी होई गेई आं, अजें धोड़ी मेरे अंदर बड़ा न्हेरा ऐ। पता निं में किन्ने जन्म अपने बर्बाद करी आई दी आं। ते पुत्तर भगवान आए दा, ते जे बी मेरा जन्म बर्बाद होई गेआ ते मेरे कोल मूर्ख कौन होग? बच्चू, इस व्यास गद्दी पर बहो ते आपूं भुञां बेहियै मिगी सत्संग दियां गल्लां सना ते मेरा कल्याण कर। मिगी सत्संग सना।" आखा दा, "नेईं मां, तूं मेरी मां ते मी तेरा पुत्तर।" उन्न आखेआ, "नेईं, तूं भगवान आ, तूं मेरा पुत्तर निं ऐ, तूं भगवान आ। तूं ते ब्रह्मा दा बी पिता आ, तूं ते सारी दुनिया दा परम पिता परमात्मा आ। मेरा पति कदें झूठ नहीं बोलदा, ओह् आखी गेदा कि तेरे घर पुत्तर भगवान ही आए दा, ते एह्दे कोलू गीता सुनियै अपना कल्याण करी लैयां। प्रभु, मिगी ओकड़ी गीता सनाओ जेह्ड़ी तुसें अर्जुन गी सनाई ही।" उस्सा समें कपिल भगवान बेहियै उप्पर और सत्संग शुरू होन लगा। आहा, कपिल भगवान दे मुख चू गीता निकलन लगी। फिर संख्य शास्त्र, साढ़े किन्ने शास्त्र न? छे। उ'नें छे शास्त्रें चू इक शास्त्र कपिल भगवान दे मुख चू निकले दा। जि'यां गीता कृष्ण भगवान दे मुख चू निकली दी, इ'यां संख्य शास्त्र कपिल भगवान दे मुख चू निकले दा। कपिल भगवान आखा दे, "माता, सत्संग बगैरा कुसा बंदे दा कल्याण नेईं होंदा ते ना होई सकदा।" ते आखन लगी, "बच्चू, सत्संग कुत्थूं मिलदा?" उन्न आखेआ, "माता, संतें कोलों, संतें कोलों सत्संग मिलदा।" संत कुत्थूं मिलदे? हरि कृपा कन्नै। राम कृपा होवे ते संत सतगुरु मिलदे, ते संत मिलन ते सत्संग मिलदा, सत्संग मिले ते भक्ति मिलदी, भक्ति मिले ते भगवान मिलदा। संत मिलदे भगवान दी कृपा कन्नै। लिखे दा नहीं रामायण च, "मोहे भाव भरोस हनुमता ते बिनु हरि कृपा मिलो नहीं संता।" श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। शिव जी आखदे, "पार्वती, जेह्ड़ा इक बारी राम आखदा, उसी मैं तिन्न बारी प्रणाम करना, राम जरूर आखना।" श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। बाकी इंद्रियें गी भगवान ने इक इक कम्म दिक्खे दा, पर जीभा इंद्री गी दो कम्म दित्ते दे। अक्खें गी सिर्फ दिक्खना, कन्नें गी सिर्फ सुनना, नक्का गी सिर्फ सूंघना, पर जीभा गी दो कम्म, इक बोलना ते इक खाना। जे बंदा खाने दे टैम मूंह बंद रक्खे ते कदें रोगी निं होवे, ते जे बंदा बोलने दे टैम, राम राम बोलने दे टैम मूंह बाकियै बोले ते कदें बंदे दा कल्याण 100% हो। पर अस जिसलै राम राम बोलना, उसलै मूंह बिल्कुल बंद, ताला लग्गी जंदा मूंहा गी, क्योंकि पाप बेही जंदे जीभा पर, ओह् बोलन गै निं दिंदे। जिसलै तुसें राम राम कृष्ण कृष्ण आखना ते जीभा पर पापें आई जाना ऐ, उ'नें ताला मारी ओड़ना, थुआड़े कोल बलोना निं। इ'यां तुस सारी दिन कुड़ कुड़ करदे रौह्गे ओ, निंदेआ करदे रौह्गे ओ ते जीभा निं थक्कनी। ते जिसलै राम राम आखना ते जीभा भी पापें फड़ी लैना। जे बंदा बोलदे होई, राम राम बोलदे होई मूंह खोली ओड़े पूरा, ते बंदे दा कल्याण। ते रुट्टी खंदे होई मूंह बंद रक्खे ते बंदे दा बी तां बी कल्याण। पर अस रुट्टी खंदे होई सारा मूंह बाकी ओड़ने आं, ते जिसलै राम राम बोलना उसलै मूंहा गी ताला लग्गी जंदा। इक दिन में इक बुड्ढी गी ब्याह बिच चापां खंदे दिक्खेआ। ओह् जेह्ड़े होंदे न्यूडल के होंदे लम्मे लम्मे गंडोए जे। महाराज जी इद्धर लमका दे, बुड्ढी इ'यां जीभा ने इद्धरा इद्धरा ही अंदर करे, फिर इद्धरा ही करे। में आखेआ, "दिक्ख इत्थै कि'यां जीभ घुमा दी ऐ, जि'यां कोई सुदर्शन चक्कर चला दा।" में फिर उसी पुच्छेआ, में आखेआ, "माता, 1.5 घैंटा सत्संग होआ, तुगी में बोलदे निं दिक्खेआ, में बथेरा टटेआया, तूं निं।" में ते आई ही।